KPS Recording Studio Risna Bajar Tripura। महिमा डीजे हे 3 बजे भोर मिलबो तोरा घर के बगल बसवाड़ी में। हे 3 बजे भोर मिलबो तोरा घर के बगल बसवाड़ी में। शादी तय भेलोगे तोहार, शादी तय भेलोगे तोहार हमरा भैया के ससुरारी में। हे 3 बजे भोर मिलबो तोरा घर के बगल बसवाड़ी में। हे 3 बजे भोर मिलबो तोरा घर के बगल बसवारी में। शादी तय भेलोगे तोहार, शादी तय भेलोगे तोहार हमरा भैया के ससुरारी में। हे 3 बजे भोर मिलबो तोरा घर के बगल बसवारी में। गे दिली हमारा तू चूड़ा गईले, सपना में रतिया सता गईले। तोरा बिना हमर दिल रोबै छै, चैन काहे चूड़ा गईले। गे दिली हमारा तू चूड़ा गईले, सपना में रतिया सता गईले। तोरा बिना हमर दिल रोबै छै, चैन काहे चूड़ा गईले। अबरी के मेला में पूला नमायत, अबरी के मेला में सुशीलवा हयत चली आइए तू देख लकारी में। हे 3 बजे भोर मिलबो तोरा घर के बगल बसवाड़ी में। KPS Recording Studio Risna Bajar Tripura। के प्यार के रोगी लगा गईले, दिलवा में दर्द उठा गईले। हेलो बड़े हमर अंदर के अपना तू बस में काहे लुभा गईले। गे प्यार के रोगी लगा गईले, दिलवा में दर्द उठा गईले। यार के रविंदर के अपना तू बस में काहे लुभा गईले। रवनीश बिहारी के बाय बाय कहती, प्रकाश प्रेम के बाय बाय कहती। जते अपना जे ससुरारी में। हे 3 बजे भोर मिलबो तोरा घर के बगल बसवाड़ी में। KPS Recording Studio Risna Bajar Tripura।